दौरा रौरा धली नहाय अपन माथे चले के बा छठी घाटे चले के बा छठी घाटे पेन्हिना पियरिया महानी न बात चले के बा छठी घाटे चले के बा छठी घाटे चले के बा छठी घाटे। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। देवारू से कही के हम उखिया मंगैनी मम्मी जी से कही के हम दौरा सजवैनी सब लोग जात बाटे मिली साथे चले के बा छठी घाटे चले के बा छठी घाटे दौरा रौरा धली नहाय अपन माथे चले के बा छठी घाटे चले के बा छठी घाटे। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। पहिल छठ भूखल बानी जल्दी से तैयारी होखी बात हमार मानी नाना दो संगीता के लेली साथे चले के बा छठी घाटे चले के बा छठी घाटे दौरा रौरा धली नहाय अपन माथे चले के बा छठी घाटे चले के बा छठी घाटे पेन्हिना पियरिया महानी न बात चले के बा छठी घाटे चले के बा छठी घाटे चले के बा छठी घाटे।